କଥା ହେଉଛି ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଲଢ଼େଇଟା ଆଉ ଟିଏମସିର ବା ବିଜେପିର ନାହିଁ, ସେଠାରେ ଲୋକ ଜାଗିଗଲେଣି। ହଠାତ୍ ଏତେ ଭୋଟ ହେବାର କାରଣ ବି ହେଉଛି ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଯେଉଁ ହିନ୍ଦୁ ଭାଇମାନେ ଘରୁ ବାହାରି ପାରୁନଥିଲେ ଭୟରେ ଆତଙ୍କରେ, ଇଭିନ୍ ସେଠି ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ୍ ମାନଙ୍କ ଅବସ୍ଥା କ'ଣ ହେଲା ଆପଣମାନେ ଦେଖିଛନ୍ତି। ସେ ଭୟ ଆତଙ୍କରେ ଆଉ ଲୋକ ନାହାନ୍ତି, ସେ ପୁରା ওপেন লড়াই করছেন এবং কৌଛନ୍ତି বিজেপি একটা রাজনৈতিক দল নয়, এ আছে একটা সংগ্রাম, আমাদের হিন্দুদের সংগ্রাম সনাতন বাঁচবে যদি এটা বাঁচে, বিজেপি আসে তৃণমূলকে শেষ করতে হবে, এইভଳିଆ স্লোগান ସେମାନେ ଦେଉଛନ୍ତି। କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତାଙ୍କ ଦରକାର ପଡ଼ୁନି, ଅଟୋମେଟିକ୍ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତାଙ୍କ ଭିଡ଼ ଲାଗିଛି। ଇଭିନ୍ ସେଠି ଯାହା ଘର 3 ଥର ଭାଙ୍ଗି ଦିଆହେଲା ଏବଂ ଡୋଜର ଲଗେଇକି ଭାଙ୍ଗି ଦିଆହେଲା, ସେ ଲୋକ ବେଙ୍ଗଲରେ ରହିପାରିଲାନି, ବେଙ୍ଗଲ ଛାଡ଼ିକି ପଳେଇଲା। ସିଏ ଇଲେକ୍ସନରେ ପୁଣି ଥରେ ଆସିକି ଆମକୁ ଅଫିସ୍ କରିବା ପାଇଁ ଜାଗା ଦେଇଛି। ତେଣୁ ଏଭଳିଆ ଲୋକମାନେ ସବୁ ସେଠି ଲାଗିଛନ୍ତି। ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ, ଯେଉଁଟା ଆପଣ ଓଡ଼ିଶାରେ ଦେଖିଲେ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେଭଳିଆ ବେଙ୍ଗଲରେ ରିଜଲ୍ଟ ହେବ। ବିଜେପି ସରକାର କଥା ହେଉଛି ଏଥର ପରିବର୍ତ୍ତନ, ଆମେ ହିନ୍ଦୀରେ ଏଠି ଓଡ଼ିଆରେ କହୁଛେ ନା ଯେ ପରିବର୍ତ୍ତନ ଦରକାର, ସେଠି ବି ସେଇଆ ଗୋଟେ ପରିବର୍ତ୍ତନ ଦରକାର। ଆଉ ସେଠି ଥରେ ଗୋଟେ ଦଳ ଗଲେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଯାଏ। କମ୍ୟୁନିଷ୍ଟ ହେଲା ବହୁ ବର୍ଷ ରାଜ କଲା ପରେ ଗଲେ, ତୃଣମୂଳର ବି ଶେଷ ସମୟ ଯେତେବେଳେ ଆସିଛି ସେମାନେ ଅତି ଅହଙ୍କାରୀ ହେଇକି ଗୁଣ୍ଡା ରାଜ ଯେଉଁ ଚଲେଇଲେ, ତାର ବର୍ତ୍ତମାନ ବିଘଟନ ଆସିଛି। ପରିବର୍ତ୍ତନ ଦରକାର ଅଛି ଏବଂ ସରକାର ମଧ୍ୟ ବିଜେପିରେ ଆସିବା ଦରକାର। टीएमसी सरकार समय हिंदू माने असुरक्षित नुह, बिल्कुल घर बाहरी पारे असुरक्षित माने गोटे कल्पना करनी। 3 थर घर भंगाई मारिकी हाथ गोड़ भांगी देइछन्ती। आज से कार्यकर्ता से माटी को मुझे बारंबार प्रणाम करी, जो माटी रे विवेकानंद रु नहीं कि दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी निजे श्यामा प्रसाद मुखर्जी ए दलर प्रतिष्ठाता से माड़ खाई 300 लोक को आम बलिदान देचु। से 300 लोक बलिदान पर अवस्था से बाहर सियोर गढ़ एकदम बहुत भल भाव गढ़। एथर तृणमूल वाला आपन देखु केबे ममता बनर्जी को देखी प्रेस रे आसियार प्रथम तर ममता बनर्जी लोक को आनी कहला आम बीजेपी वाला पिटी देले, ए अवस्था केबे थिला। सी सब बड़े माड़ दिए एवं षंढ भाया बुले, से केबे प्रेस को आसेनी, किंतु एथर प्रेस राति कहूँ बीजेपी वाला पिटले। ना समस्या तो मु तो पुलिस सहित झगड़ा ही मोर सेठी बेंगली भाई मैंने जो मैंने आगे डरू थे से साहस करूँ साहस देवा काम कलु। आमको कहले 100 मीटर दूर रुह, तृणमूल वाला को कहले 100 मीटर दूर रुह। तृणमूल नेता ठिया खेदा है रखाला, मुझे ठिया रही, मु कहली हटबिनी। सेठी जड़े आईपीएस आसिक लाठी आण तापर टिके पर पिस्तल देखी, तार मध्य मो पाखे वीडियो रील अच्छी। पिस्तल बिल्कुल से धरिया कथा नुह, डर भाई आज ना काली जीवन चली आउ कि नहीं। जीवनटा हिंदुत्व ही जन्म होमें, मु संघरू आसी हिंदुत्व ही जीवन जीव। बर्तमान बिल्कुल से ओपन लड़ाई कर निश्चित भाव जो मैंने अननेसेसरी लड़ाई कर हिंदू मान चापा चेष्टा कर सबक शिखिबे पक्का।